गोपाल कृष्ण भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की। आज उमरदरी तांडेरे माई हमारो दादा बंसी प्रताप जाधव इंदून 6/2/2026 रोजी देवाज्ञा वेगी। प्यारे भाईयो, साधू संत केन जामेलेच, आया वैसा गया राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। अरे वा। एक दन सेन जाणो छ। वा, वा, वा। मरण ई अटळ छ। खरे छ। मनक्या आयो एक दन जायच वाळो छ। हाव नी। कोई येत रे नाया कोनी। कोनी। अतरा बोलतो यो चालू कार्यक्रम सुरुवात करू छु। हो, सेवालाल नाम झेर पृथ्वीरो मोल, सेवालाल नाम झेर पृथ्वीरो मोल, सोबत्यारो साथी ऊ दृष्टेरो काळ, सोबत्यारो साथी ऊ दृष्टेरो काळ, भीमारो बेटा याडी धर्मणीरो बाळ, भीमारो बेटा याडी धर्मणीरो बाळ, नित नेम भजेवाळेरो काटको छ काळ। सेवालाल महाराज की, जय। गोपाल कृष्ण भगवान की, जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जय। पंढरीनाथ भगवान की, जय। आजो आजो रे भाया बोराती, आजो रे भायो, ए भायो एक सारी आए। आजो आजो रे भाया उमरीती। ए भाया ओ, ए भाया ओ, एक सारी। आजो आजो रे भाया बोराती। ए भाया ओ रे सारी। अरजी हमारे नमरजी तारी अरे। याऊ, याऊ रे आगे गोरा सेवा। ए समाज तारी वाले अहो, साधू संत के लागे। आए समाजेरे माई मनक्या एक दन आयेवाळो, एक दन जायेवाळो छ। केनी मरण हे अटळ छेनी। जन्मो ह्यो मनक्या मरेवाळो छ, काही विषय करे काम छेनी। तो जास्त काय न बोलता चालू कार्यक्रम सुरुवात करू छु। हा जोडू छु तार पगू पडू छु, हा जोडू छु तार पगू पडू छु। मारो भाया रे नामेरो गजर करू छु, सेवा भाया रे नामेरो गजर करू छु, मारो भाया रे नामेरो गजर। हा जोडू छु तार पगू पडू छु, हा जोडू छु तार पगू पडू छु। मारो भाया रे नामेरो गजर करू छु, सेवा भाया रे नामेरो गजर करू छु। मारो भाया रे नामेरो गजर करू छु। 11 वरसेर भाया उमरेरे माई रे, बापेरी लकडी लीधो हाते माई रे, बापेरी लकडी लीधो हाते माई रे। बाबा, बोल, बोल। ध्यान करू छु, तारी धावा करू छु, ध्यान करू छु, तारी धावा करू छु। मारो भाया रे, नामेरो गजर करू छु। मारो भाया रे, नामेरो गजर करू छु। सेवा भाया रे, नामेरो गजर करू छु। ओ, भजन कच। हा जोडू छु। तार पगु पडूचू, हात जोडूचू, तार पगु पडूचू, मारो भाया रे नामेरो गजर करूचू। सेवा भाया रे नामेरो गजर करूचू। आहे चालू विषय पर, संदीप महाराज रेवाळ बोरखेडी, इंदूर सामती 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हात जोडूचू, तार पगु पडूचू, हात जोडूचू, तार पगु पडूचू, मारो भाया रे नामेरो गजर करूचू। सेवा भाया रे नामेरो गजर करूचू। मारो भाया रे नामेरो गजर करूचू। धूळ माटीरो भाया हीरा बणायो रे, याडी धरतीन वोत भोग लगायो रे, याडी धरतीन वोत भोग लगायो रे। अरजी करूचू, अरदास करूचू, अरजी करूचू, अरदास करूचू। मारो भाया रे नामेरो गजर करूचू। मारो भाया रे नामेरो गजर करूचू। भाया रे नामेरो गजर करूचू। धूळ माटीरो भाया हीरा बणायो रे, याडी धरतीन वोत भोग लगायो रे, याडी धरतीन वोत भोग लगायो रे। अरजी करूचू, अरदास करूचू, अरजी करूचू, अरदास करूचू। मारो भाया रे, सरसीकवाळे माई कार्य घडायो रे, काळे भाटारो भाया नगारा घोरायो रे, काळे भाटारो भाया नगारा घोरायो रे। पोवरा आऊचू, तार पगु पडूचू, पोवरा आऊचू, तार पगु पडूचू। भाया रे नामेरो गजर करूचू। भाया रे नामेरो गजर करूचू। भाया रे नामेरो गजर करूचू। सरसीकवाळे माई कार्य घडायो रे, काळे भाटारो भाया नगारा घोरायो रे, काळे भाटारो भाया नगारा घोरायो रे। पोवरा आऊचू, तार पगु पडूचू, पोवरा आऊचू, तार पगु पडूचू। मारो भाया रे नामेरो गजर करूचू। भाया रे नामेरो गजर करूचू। भाया रे नामेरो गजर करूचू। आहे चालू विषय पर कैलास तारू राठोड, हमारो नायक इंदूर सामती, चालू कार्यक्रम पर 21 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। तो एक ये, हॅलो। हॅलो। Hello, hello. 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 Hello, hello. Hello. ये। Hello, hello. बापेन छोरी ध्यान करच, ध्यान कर करता रोवच। अरे वा। एक छोरीरो बाप गमागो। गमागो, गमागो। पोतेरो दादा गमागो, बेटारो बाप चलेगो। चलेगो रे। तो छोरी ध्यान करन रोवच। हा। चढ चढ गटला देखू रे वीरणिया। एक तारी मुरत दिसेनी रे बाप। 13 दन वेगे मारे बाबाले राग। ए कुण देवरे भजन सुतो रे बाप। वा वा। ए गामे गामेती आये सगा सेवा। भाई बोल। आबा सेवा देरी राम रामी रे बाप। चढ चढ गटला देखू रे विरण्या, कती तारी मूर्ती दिसेनी रे बा। 13 दन वेगे मारे बाबलेन, कुणसे वनेम जान सुतो रे बा। वा रे वा। गामे गामेती आये सगा सेण। आहा। अब शेवटे राम राम लेल रे बा। लेल रे बा। अब सुनील विलास जाधव, इंदूर सामती, मार भाई सामती, 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। अब कतराई जर बापेन हार्द किदे, ध्यान किदे। हा। आ तरी बाप मळेवाळो छेनी। मळेनी रे, मळेनी। एकदा चले गो आत्मा परत आयेवाळो छेनी। हा, आयेनी। आज ये मंडपे मार दादा दिसेनी। हा, दिसेनी। आ एक छोरीरो बाप दिसेनी। दिसेनी भिया रे। भजन कच। हा, बोल। चढ चढ गटला। आजे मंडपे माई मार दादा दिसेनी, आ एक छोरीरो बाप दिसेनी। दिसेनी रे। आज 12 महिना वेगे। हा। आज सप्तारे माई हमारा त हवनी। एनी टाइम 7 दन इना गळेम रकाडेवाळो। वा, वा, वा। आज हमार दादा मंडपेम दिसेनी। दिसेनी रे, दिसेनी। हा तो जन्म एकलाच मळच। मळच, मळच। मन तो असो वाटच की केनी काही न दुखाता। हवनी। आज एक शब्देती पण केनी दुखाय कोनी। कोनी रे। आज तांडेमा असो रेन चले गो। आज 13 दन वेगे से लोक नाम काढरेच। वा, वा, वा। आणि आत्यांग बी नाम काढेवाळच। वा रे वा। तो असो वागन जायरो। हे चालू विषय पर मोहन सवाईराव पवार, इंदूर सामती 11 रुपया, गणेश राठोड फुलवाडी, हे दादारो जमाई, इंदूर सामती 51 रुपया, संतोष, हा, 101 रुपया, संतोष चव्हाण, इंदूर सामती 101 रुपया, गजानन यशवंता जाधव, इंदूर सामती 51 रुपया, मोहन सवाईराम पवार, इंदूर सामती 101 रुपया पारितोषिक मळो। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। नजरेम परताळ धोळी सब धोती। हो रे। ये कत जान देखू बाप तार कोमल मूर्ती। वा रे वा। आज ये आपण कराय जर कोशिश किदे। मळेनी रे आव। त्यांग दकावाळो कोनी। दिसायनी बाबू। हा। हा। आज बेटा बोडीन वनवासी वेगे, नातीपत वनवासी वेगे। वेगे, वेगे। हा, वो छोरी पण वनवासी वेगी। वेगी रे। ती भजन कच। हावनी। सुनी कर गोतार हवेली मारी। ए वादी छोडा गो भाओ, तारा बेटा ना बोडी। तारी मूर्ती मांडपे बसरी रे बा। ए गांधी तारे मोरा ए 13 दन वेगे। आज 13 दन वेगे, नाती पो ध्यान करच। वा। और दादीन विचारच, या आपणो दादा दकारो कोनी। कोनी दिसारो। बापेन विचारच, बा आपणो दादा दकारो कोनी। कोनी रे कोनी। हा तो अबे त्यांग दकावाळो छेनी। छेनी भिया। ते ध्यान कर करन रोवच। हाव रे। तरी बापेर मूर्ती दिसायनी। दिसायनी, दिसायनी। आज हम देखाचा। हाव नी। एनी टाइम हमार दादा मंदिरे कन बेटो बेटा दिकाव। हाव रे। पण आज 13 दन एक वेळ दिकारो छेनी। दिसायनी बे आब। हा, दिकारो कोनी। हा। आणि त्यांग दिकावाळो पण छेनी। कोनी, कोनी। आहे चालू विषय पर। हा। शालिकराम सर्जेराव जाधव, ये मार भाई समती 101 रुपया पारितोषिक मिळो, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा, चढ चढ गडला देव रे। कधी तारे मुरादा दिसली रे। हे 13 दन वेगे मारे बाबा रे। हे कुणा सेवा रे बाजारा भेटो रे। हे गामे गामे दिले आहे सगा सेवा। सेवा रे राम राम रे। ए नाती पोता रोवतार ध्यान करन। दिकारो कोनी बाबा दादा आवेन। ए काई गाव बाबा रे रे माई रे बा। ए कधी तारे मुरादा दिसली रे। ए 13 दन वेगे मारे बाबा रे ना। ए कुणा सेवाने बाजारा भेटो रे बा। गामे गामे दिये आहे सगा सेवा। सेवा रे राम राम रे बा। अतरा बोलतो यो, मार कार्यक्रम समाप्त करूचू। बकर टाइम वेगोच। काही जन्म माळो तो ना ध्यान, देवेरो या बकरा लीधो ध्यान। काही जन्म माळो तो ना ध्यान, देवेरो या बकरा लीधो ध्यान। काही जन्म माळो तो ना ध्यान, देवेरो या बकरा लीधो ध्यान। काही जन्म माळो तो ना ध्यान, देवेरो या बकरा लीधो ध्यान। ए हात पगा जोडो आजी जोड दिनो मातो। आवा। सारी दुनियाती लगा दिनो नातो। वाना वाना भरो या माग्या। देवेरो या बकरा लीधो ध्यान, काही जन्म माळो तो ना ध्यान, देवेरो या बकरा लीधो ध्यान। ए हात पगा जोडो आजी जोड दिनो मातो। ए भिया। सारी दुनियाती लगा दिनो नातो। अरे भाई बोल। वाना वाना भरो या माग्या। देवेरो या बकरा लीधो ध्यान, काही जन्म माळो तो ना ध्यान, देवेरो या बकरा लीधो ध्यान। हो, हो। चालू विषय पर नागराव धेना नाईक राठोड, इंदूर सामती 51 रुपये पारितोषिक मळो, धन्यवाद। भजन कच, काही जन्म मळो तोन छान, देवेरो आप कर लीजो ध्यान। अरे वा। अरे रात दन देवेर सेवा करेवाळो मनक्या। हाव रे। हा, मांगीलाल महाराज कती जर बेटे विय, तो मंडपे मार कोशिश करणो। आपणो टाइम आवगोच। हा, काही जन्म मळो तोन छान, देवेरो आप कर लीजो ध्यान। रात दन सेवा करेवाळो। हाव रे। असो एक दन पण कोनी चुको की मारुतीन पाणी घालेरो। हा, देख, देख। हा, से चुक जाय, एक टाइमेर बाटी पण खादो ये कोनी। हाव रे। हा, पण मंदिर, हनुमानेन पाणी घालेन जाव। शाबास। अतरा रात दन सेवा करेवाळो मोत छोडी कोनी। छोडेनी, छोडेनी। आपणे सिरकेर काई केता छ। केतो आयनी रे। भजन कच। हा, काय सारू मुंडो दिनो देखे सारू। बोलो ना सांभळे ना कान। अरे पिला बोल। नाके माई सुवास भरो। ए, काय सारू मुंडो दिनो देखे सारू नेळा। हा भाई बोल। इबली बोलो। खाये सारू मुंडो दिनो, देखे सारू नेळ। अरे जिबली बोलावोन सांभळेन कान। अरे वा। भगवान जे लागे जकोण देदनोच। दे दिनो, दे दिनो। हा, बोलेन मुंडो देदनो, सांभळेन कान देदनो। वा, वा। देखेन आंकी देदनो। दे दिनो रे। हा, जे मनक्यार एकांदी आवयो जर चलेगो। वा। तो मनक्यान ओ टाइमेन किंमत कळच। कळच, कळच। हा, म एकना डॉक्टर कन गो। हाव नी। जाड पडगी ती मार। वा, वा, वा। मन के लागो दात बसार। हाव नी। कतरा लागे पिसा? वा, वा। डॉक्टर 7000 के लागो। शाबास। दात कतरा छ आपणेन? 32। अब सातीच जर किदे भागीर तो आपणेन ओतरा पिसा लगावणो विय क? येनी, येनी। अब भगवान दिनो जे केळा येन जर सुख समाधानी करन जर खादे। हाव नी। जमे कोनी का? जमच नी। जम जावच। हाव, पण जमावच। पण मनक्यान एकना जन्म मळगो तो मनक्या चेक भूल जावच। भूल जावच रे। लारे काई ध्यान देन, जे टाइमेन मनक्यार एकांदी आवयो चल जावच। वा, वा, वा। जना मनक्यान कळच येर किंमत काई छ कोनी। वा। जेती भगवान दिनो जे आचो रेरो। हा, हा। आचो वगायरो। वा रे वा। तो काई जन्म मळो सोनाचा। ए, आसो कारागीर ओरो भारी बोजा। ए घरे लगायो रे ना दरवाजा। 10 वेरा कवाड ठोको। ए, आसो कारागीर ओरो भारी बोजा। ए वा भाई वा। ए घरे लगायो रे ना दरवाजा। ए 10 वेरा कवाड ठोको। सेवा भाया, ओ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।